అనకాపల్లిలో జగన్నాథ స్వామి రథోత్సవాలు ఘనంగా జరుగుతున్నాయి ఉత్సవాల్లో భాగంగా రెండో రోజు బలభద్ర సుభద్ర సమేత జగన్నాథ స్వామివారు కూర్మా అవతారంలో భక్తులకు దర్శనమిచ్చారు స్వామివారికి ఆలయర్చకులు ప్రత్యేక పూజలు నిర్వహించారు భారీ సంఖ్యలో తరలివచ్చిన భక్తులు స్వామివార్లను దర్శించుకున్నారు కృష్ణం కృష్ణం వందే వందే परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे कृष्णं वन्दे कृष्णं वन्दे पुष्पसङ्कासं हारनोपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् लालकसंयुक्तं पूर्णचन्द्रानिपानम् बिलसत्कुण्डलधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरु